अरे बा इजादा जी के ट्रैक्टर तो मुँह देखली जोत हथिन। ए जी अरे हमरो खेतवा जोत देबा सब पानी सूख जतई। हां जोत देबुआ रुक एक कट्ठा आउ जोतला के बाद जोत देबा। अरे बाक जी हमर मर्दाना घरे न हथिन त न जोतबहु। अरे जोत देबुआ आज तोरा कुछ न बुझा हव जी, हम औरत जात नहीं, तोरा पहले औरत के ना काम करे के चाहिए। अरे तनी से सब्र करा। हां जोतेला त जोत न त तोरा नाम पर परती छोड़ देबुआ। हड़बड़ा मत दू कट्ठा जोत के जोत तनी रुका। आज कौन खेत बाबा जी जल्दी बतावा। आज ये है जी तोरा लगते ना है इतना देरी लगा देत ह। अरे धारा फार तो तुम चका चक कहां से वाला बराबर हो गेलो। हाला हमर सुखे माथा बड़ी दुखे, केहू न देबेला ध्यान के करा से कहीं समझा के। हाला हमर सुखे माथा बड़ी दुखे, केहू न देबेला ध्यान के करा से कहीं समझा के। रुपये फलाना बहु धान का दो जादो जिसे करवा के। रुपये फलाना बहु धान का दो जादो जिसे करवा के। अरे हम बनी त गम कैसन जितना रुपए के बार रोक ला बराबर कर देता नहीं। अच्छा तोरा बुझाई छ कि एहसान कर देली, इतना देरी से चिल्लाई छ त अभी अबैत हव। माटी में मिल है पानी पटावल, सूख गेलै बिया बायारी पर बिछावल। अरे घरवाई थका है अपन बिया कवार के तरह दे देबुआ। तनी टेंशन ल कम सब उपाय करब हम, तोहर बुझता नहीं बात दुख करब खत्म। सब के रोपाइल हमर पिछुआइल, एही से बानी परेशान, केहू मदद करे नया के। रुपये फलाना बहु धान का दो जादो जिसे करवा के। रुपना फलाना बहु धान का दो जादो जिसे करवा के। अरे खाली नामे के जादो जी ह कि कामों के ह, जल्दी जल्दी जो। अरे कितना के पेड़ पार लगा दे ला चोरो कवार दे फार लगा के। अरे तनी और घरवा घुसा दहु, आई घसिया कबर लबह। सैया न घरे हई आई गेलै भादो, कैसे छिटबै बोला खेतबा में खादो। अरे हमरा तो बड़ टेंशन होइत है। भादा खद बोलिया के छिट दे हम जमा के, तोहर खेत गोल कई दे हम हेंगा से हेंगा के। बिल्डर से कहनी भरोसे ओके रहनी, रमन बिहारी के जान रखनी जन बोला बात के। रुपये अशोक बहु धान का दो जादो जिसे करवा के। रुपये दीपक बहु धान का दो जादो जिसे करवा के। रोपन पूरा काद हो गइल। थैंक यू जी, तू तक कबार दिल हो। कबार दिली का कबार दिली। अरे हर के फार